सही मुस्लिम जी हदीस नंबर 2342। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु खां रिवायत आहे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, मा तसद्दक़ अहदुन बिसदक़तिन मिन तय्यिब। जॾहिं इंसान पंहिंजे हलाल कमाई मां सदको ऐं ख़ैरात ॾींदो आहे, वला यक़बलुल्लाहु इल्ला तय्यिब, ऐं अल्लाह ताला क़बूल बि उन सदके ख़ैरात खे कंदो आहे जेको इंसान पंहिंजी हलाल कमाई मां ॾींदो आहे। हराम कमाई मां ॾिनल ख़ैर उन जी अल्लाह वटि काई अहमियत न आहे ऐं उनजो ज़रे जेतिरो बि सवाबु न आहे। हा, हलाल कमाई मां जॾहिं इंसान ॾींदो आहे त अल्लाह रब्बुल आलमीन उनखे पंहिंजे सॼे हथ में यानी सवरे हथ में वठंदो आहे। व इन कानत तमरतन, पोइ जेतोणीकि उहो ॾिनल सदको हिकु खजूर जे दाणे जेतिरो छो न हुजे, हिकु खजूर जो दाणो छो न हुजे, पोइ अल्लाह ताला उन खजूर जे हिकु दाणे खे वधाए वधाए हिकु पहाड़ ऐं जबल खां वधाए छॾींदो आहे। यानी हलाल कमाई जी अल्लाह ताला वटि एतिरी अहमियत आहे, जे इंसान पंहिंजी हलाल जी कमाई ऐं पंहिंजे पसीने जी कमाई मां सदको ॾींदो आहे त उहो सदको अल्लाह खे एतिरो पसंदि आहे जे अल्लाह ताला उनखे पंहिंजे सवरे ऐं सॼे हथ में वठंदो आहे ऐं क़बूल कंदो आहे। ऐं भले उहो सदको घटि ऐं थोरो छो न हुजे। पोइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मिसाल ॾिनी आहे खजूर जे हिकु दाणे सां, जे खजूर जो हिकु दाणो एतिरो बि इंसान पंहिंजे हलाल कमाई मां सदको ॾींदो आहे त अल्लाह ताला उन खजूर जे हिकु दाणे खे वधाए वधाए हिकु जबल खां वधाए छॾींदो आहे, हिकु डूंगर ऐं जबल उन खां बि वधाए छॾींदो आहे, छो त उहो इंसान पंहिंजी हलाल कमाई मां ॾिनो आहे। ऐं उन जे मुक़ाबले में हराम कमाई मां ॾिनल सदको ख़ैरात उन जी अल्लाह तबारक व तआला वटि काई हैसियत न आहे ऐं काई अहमियत न आहे, उन जो ज़रे जेतिरो बि सवाबु न आहे। पोइ वरी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जी हिकु मिसाल ॾिनी त अल्लाह ताला उन सदके खे वधाए ईअं थो जीअं इंसाननि मां को जानवर जे हिकु फर खे, नंढे फर खे पाले पाले वॾो कंदो आहे। जीअं त उठ जो कवांट आहे या गौं या मेंह जो हिकु नंढो फर हूंदो आहे त उनखे इंसान पाले पाले वॾो कंदो आहे, तीअं अल्लाह ताला हलाल कमाई मां ॾिनल सदके ऐं ख़ैरात खे वधाए वधाए हिकु जबल खां वधाए छॾींदो आहे। हलाल कमाई जी एतिरी अहमियत आहे। अल्लाह रब्बुल आलमीन असां सभिनी खे इख़लास सां नेकी करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।